तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर फिर से एक नया मिनी व्लॉग में। और देखो मैं कितना सुघर ले सब साग मन ला सुधार के रख डरे हूँ। और आप मन बता सकथो का कि मैं का बनाने वाला हूँ। और देखो करिया कढ़ाई भी चढ़ा के ओमे भल्लक ले तेल ला तको डाल दे हूँ। ये देखो, और मोर पास ना जीरा कमी हो गे रहिस, तो जीरा नहीं डाले हूँ संगवारी हो। और देखो कैसे मुंह मटकात हे, अपन अंदाजा लगा, अरे ये मैं ही देखा परे हूँ गा। तो मैं बनावत हूँ भाई यिप्पी नूडल्स बहुत दिन के बाद। आप मन प्लीज कमेंट मत करो कि ये हानिकारक हे, वो हे, वो हे के, काबर कि मैं बहुत दिन बाद बनावत हूँ, बहुत दिन के लेके रखे रहे, तेल देख परे, तो चलो आज बनाया जाए करके। तो बहुत ज्यादा खुश हूँ संगवारी हो, काबर कि मैं बहुत दिन के बाद खावत हूँ। वहाँ जब रहत रहूँ ना भिलाई में पढ़त रहूँ, तो बना के खा ही डरो हफ्ता में, तो अभी बहुत दिन बाद बनावत हूँ, तो जल्दी जल्दी बनात हूँ। चलो, तो ये देखो चुटकी बजाते हमर साग मन भी पूरा का कथे एला, तला नहीं, भुंजा गे हे कथे, तो भुंजा गे हे। और थोड़ा से नमक डाले हूँ मैं हा, ताकि अच्छा से हे हो जाए, ओकर मतलब कच्चापन रथे, ओला बस दूर करना रथे सब्जी मन के, जैसे मैगी वगैरह बनाथे तेमे। और मोला इसने वाला पसंद हेवे, थोड़ा सब्जी टाइप से बना के बनाथे मैगी, तो मोला अच्छा लगथे। और देखो मैगी मसाला सब चीज ला मैं डाल के पूरा पानी वानी डाल के रख दे हूँ। और पैकेट दिखा तो पैकेट खाली हो चुके हेवे, क्योंकि मैगी तो कटोरी में आ चुका है। तो संगवारी हो देखो मैं मस्त धनिया डाले हूँ, धनिया मोला बहुत पसंद हवे। और ये देखो दिखात हूँ आप मन ला भी, तो चलो खा के बतात हूँ, कहात हूँ मोर नाक बोहा गे संगवारी हो, काबर कि मिर्चा डाले हूँ ना तो बहुत ज्यादा खरखराई, मुँह तको जर गे। तो खा के फाइनली आप मन ला बतात हूँ कैसे बने हेवे तेला, एक नंबर बने हे। ऐसे मैगी मैं अच्छा ही बनात हूँ। तो जल्दी मिलबो संगवारी हो।